तो आप ला पीके स्टूडियो ला सब्सक्राइब करे लगही और नानचुक ऐसे घंटी बरोबर रहिथे, ओला टुक ले दबाओ और पूरा आनंद लो। हाय, हेलो, how आर आप मन? सब बने बने फाइन? I also लोग एकदम टकाटक फाइन। एक्चुअल में ना क्या है, हमारे स्वर्ग लोक से मैं धरती लोक में झांक के देखी तो यहाँ नाथूनवा गांव में बहुत सारे आदमी लोग सकलाए हैं, तो मैं सोची बढ़िया मौका है दई, अभी ना सबने भक्त लोगों को दर्शन दे के आ जाती हूँ ऐसे करके। क्या है, नवरात्रि में बहुत भीड़ रहती है, ढंग से दर्शन नहीं कर पाती, इसलिए मैं अभी एकदम फुर्सत में आई हूँ। लो दर्शन कर लो, इधर भी कर लो। एक्चुअल में ना, मैं यहाँ जब से आई हूँ एकदम हताश हो गई हूँ मैं, हताश। यहाँ जियो टावर तो फुल है, लेकिन एको का रेंज नहीं है। अब मैं काकरो पास चैटिंग करूंगी कथों तो अटक जाती है दई। का बताऊं दई, काकरो कर फोन वोन घलोक नहीं लगती है। आई, ये किसका अननोन नंबर है? अननोन, ट्रू कॉलर में भी नाम नहीं आ रहा। चल उठा लेती हूँ। हेलो, हू आर आप मन? I mean, कोन बोलत हो केहो जी? Oh my God, oh my God, oh my God! नवीन वर्मा जी, ओहो, कितने दिनों बाद फोन किए जी। जा हम तेरे सामने नहीं गोठियाती खट्टी। वादे पे ते फोन किए थे, जिस पे हम लोग दशहरा मनाने जा रहे थे और रावण को हटक हटक के मार रहे थे, तिस टाइम के। हमारे को कल सुरता नहीं आता आपको? आओ, हम अब कितना रोई है तुम्हारे सुरता में, हमारा नारी भसिया गई है। हाँ, सुनो ना, सुनो ना वर्मा जी, सुनिए ना। मेरे मोबाइल में ना वो 149 वाला रिचार्ज डलवा देना। हाँ ठीक है, फिर मैं चैटिंग करूंगी। ओके ठीक है बाबू, रख रही हूँ ना, मैं बाद में कॉल करूंगी, रात में व्हाट्सएप में चैटिंग करेंगे, ठीक है? ओके बाय, सी you. क्या बताऊं बहनी, मैं ना काकरो रहा है, ये कौन है, कौन मैं उसमें रिचार्ज डलवा दी, मेरे फायदा हो गई। एक्चुअल में ना, आप लोग मेरे को बहुत जान से देख कर सोच रहे होंगे कि ये कैसे डौका बानी तो गोठिया रहा है, अब इसका चुंदी कैसे खदर मसर है करके। मैं बता रही हूँ, मैं सबको किस्सा बता रही हूँ। मैं अपने किस्सा, पहले ना मैं एकदम स्मार्ट थी, मैं तोरे टाइप के। हाँ, पहले ना मैं कुछ दिन पहले अभी विदेश यात्रा गई थी। विदेश यात्रा समझते हो? विदेश यात्रा मीन्स वर्ल्ड टूर। या चलो तो बताओ भला, मैं काखर सान गई रही होंगी? हाँ, नहीं जानते? सबसे ज्यादा हमारे देश में कौन जाता है विदेश यात्रा? You are absolutely right. You are one only intelligent boy, only one piece. Actual में ना, मैं मोदी जी के साथ ही गई थी विदेश यात्रा। मार मेरे को विदेश यात्रा जाना है दई, ऐसे। और आज गई थी बहनी, विदेश यात्रा जाना है, ऐसे कह के मस्त बिहने से नहा खोर के, मार मुड़ी कान को कोर के, मैं ना बस स्टेशन चली गई। बस स्टेशन में बहनी मार घनघिन घनघिन डेना वाले जिहाज उतरी, कैसे कैसे अपनी इज्जत को बचाई हम जानेंगे। पूरा कपड़ा लत्ता इति तेती हो गई थी। हाँ, बता, मैं शर्मा गई दई, कैसे कैसे बताऊंगी। तो हम ना विदेश यात्रा में कहाँ गई थी पता है? ब्राजील गई थी बहनी, ब्राजील। जानते हो ब्राजील? ब्राजील में इतनी गर्मी, इतनी गर्मी, इतनी गर्मी, I can't talk about this गर्मी गो। माँ कसम, कहाँ गर्मी, वो गर्मी में बताओ बहनी, तुम लोग नहीं पतियाओगे यार, समुद्र में नुनसुर पानी में नहाते थे हम। हाँ, मार डुबक डुबक के नहाते थे नुनसुर पानी में, अतिक अतिक अहे पहिन के। हाँ, इसी कारण नुनसुर पानी में नहा नहा के मेरा चुंदी देखो ना कैसे ठाड़ हो गई है। पहले ना मेरे चुंदी पूरा मेरे गोड़ के आगे घिलरती थी, मैं जिधर भी जाती थी पूरा गांव गली पूरा बहरा जाती थी। हाँ, सिरतोन में जब से नुनसुर पानी में नहाई हूँ बहनी, खदर मसर हो गई है। एक आध ठन भोंगर्रा मासी आके बैठती ना, इंचो पूर्तिन हो जाती है यार। एकदम भुरूर भुरूर लगत, बहुत बढ़िया लगत हे, गुर्र नरियात, मस्त, मेरा एंटरटेनमेंट हो जाता है। हाँ। लेकिन जब से यहाँ आई हूँ नाथूनवागांव में, I can't see any beauty parlour। इधर ब्यूटी पार्लर है भैया? ब्यूटी पार्लर है? अब तुमन का जानोगे दाई, हाँ, ब्यूटी पार्लर के मरम को डौका मन का जानही बहनी, हमर दीदी मन जानही। तो मेरे प्यारे सिस्टर हो, ब्यूटी पार्लर किधर है, तो मेरे मोबाइल में लोकेशन भेज दो ना। एक्चुअल में क्या है, मैं वहां गई थी, गर्मी के मारे चुंदी तो खदर मसर हो ही गई है, साथ साथ में ना देखो ना मेरे दाढ़ी में सब कैसे फोकिया गई है। मार मेरे आंखी के ये बिरोनी, ये नहीं है क्या बाटा बाटा, एकदम भग भग ले जाग गई है। तो मैं सोच रही थी मस्त ब्यूटी पार्लर में जाती और मस्त भसरक ले बैठती और तीरे तीर के बाटा बाटा को उखनवाती ऐसे करके। अब ब्यूटी पार्लर के रद्दा नहीं बता दे, कोई बात नहीं दई, मैं डोंगरगांव जाऊंगी, उधरी से सबको कटवा लूंगी। डोंगरगांव जाए बर बस मिलेगी क्या? नहीं मिले। करलई हे दई। अई उधर ट्रक आत कैसे लगथे यार, थक यार तुमन ह। मैं वही ट्रक में बैठ के जाऊंगी दई, इंतजार कर लेती हूँ। ये दे बोले एक आध दादा। देख लेती हूँ बहनी। चुप रह। काय रे? काबर उठास रे? अरे गधा गधा के त बेरा के ना चलत नहीं दिखत होही तोला रे। इतना अच्छा वाले सपना देखत रहेंव भाई। का वाले रे? मोर सपना में नहीं रे। हाँ। खसवरिया राय आय रहिस हे। गधा गधा के गोठियात तक ल घलोक नहीं आय। का खसवरिया रे? ऐश्वर्या कथे ते जानथों। हाँ, वही रे। हाँ, अउ का कहत रहिस भाई? मोर सपना में आय रहिस भाई। हाँ। अउ मात्र अपन होंठ ल मोर होंठ में टेकाय रहिस रे। हाँ। तइसने मार के उठा देत बे। हाँ। आगू डाहन का हो रहिस न का नहीं। अरे। काबर उठास रे? अभी बताओ भाई। हाँ। रात को मोर सपना में नहीं रे। हाँ। हमर घर ददा आ रहिस रे। वहां पे मोरेच वाले नीचे करथे साले मन। हाँ, का कहत रहे भाई? अरे रात कुन नहीं रे। हाँ। अरे मोर सपना में हमर घर ददा आ रहिस रे। गऊ? गऊ? त दाई कैसे नहीं बे? त ददा आ रहिस तेला बतात रे गधा। त का कहत रहिस भाई ददा हरे? ददा का कहत रहिस बताओ? हाँ, हाँ। अरे बेटा हो, तुमन कम से कम मोर पितर पाख नहीं मानो त नहीं मानो। हाँ। कम से कम नवा घर बना हो त सत्यनारायण के कथा करवा लेते हो, वइसे कहत रहिस रे। ये का सत्यनारायण के डंटा करवाइए बे? डट्टा वट्टा नहीं, कथा, कथा, सत्यनारायण के कथा। अच्छा हाँ, तभे यार, ओती जान बस ले उतरेंव रे। हाँ, हाँ। अउ पान ठेला में गेंव भाई। हाँ, हाँ। मार कत्था लगात रहे पान में रे। वो पान ठेला वाले नहीं। त कैसन कत्था कथस यार? आरती। आरती? हाँ, हाँ। काकर घर आरती में? काकरो घर आरती नहीं रे गधा। हैं? एटा देखत रह मोटा, ऐसे दिया जलत रथे, अगरबत्ती, अउ ऐसे महाराज घुमाथे नहीं रे, पूजा रे। पूजा? हाँ। पूजा? हाँ, हाँ, पूजा रे। कहाँ है? अभी हो जे नहीं है, कहाँ रही गधा? नहीं, पूजा कहाँ है? वो ते कहा था, ते वाले पूजा नहीं। अरे महाराज पढ़थे ते वाले पूजा। अच्छा, वहाँ थारी धर के घुमाथे। हाँ, थारी धर के जब महाराज घुमाथे नहीं रे। हाँ, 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 ते वाले पूजा। ऐसे का? त एकर बर कैसे करे लगही भाई? अरे भाई, अब एकर बर तैयारी करे लगही। घर दुआर ला लिपबो, पोतबो, बहारबो, कका बड़ा मन ला निमंत्रण देबो। हाँ। तब पूजा करवाबो भाई। अरे हाँ यार। त ओसन में निमंत्रण देल में जाते हो का भाई? जाबे? हाँ। जे डारबे? त यार। ले कैसे कहबे? सुनो, सुनो, गाय वाले हो। का गाय? का गाय रे? गधा को तक एक ठन गोठियाल घलोक नहीं आय रे तोला। गाँव वालों कथे भाई। गाँव वालों? त? साले कैसे चिबरी होवत हे रे। हाँ, सुनो, सुनो, गाँव वाले हो। हाँ। काली हमर घर पूजा अवैया। ए रे! काय अवैया हे? पूजा। हाँ, हाँ, होवैया हे रे। अच्छा, होवैया हे। त? साले कैसे दरचभा होवत हे रे। हाँ, काली हमर घर पूजा होवैया। गोठिया हे। हाँ। पूरा गांव भर के मन ह सुने बर आहू। हाँ। अउ अपन अपन घर ले खा के आहू, अउ हमर घर आके अचोहू। रे! गदहा गदहा के दादी को ना पूजा करवा था, खाए नहीं दे सकबो। त हम सेरी कुरिया म हमा जाई। तेरे गदहा, अब बियारा ढंग खाली होगे, धान मिंजा गे नहीं। अच्छा, हाँ, कोठार ढंग। हाँ, तो बियारा बिठारबो भाई। हाँ। अउ पूजा के समाप्ति में, हाँ, पूरा गांव भर के मन ला, हाँ, लइका पिचका सहित, हाँ, पूजा के समाप्ति में सब ला एक एक डिस्पोजल फ्री हे। का रे? चाय। हाँ। त ते का समझत रहे? नहीं, वो डिस्पोजल में वो मिलथे ना भाई। नहीं बे, ओसन में लाइन लगाए लगथे, साले मुड़ी कान फूटते जाही, देख डार बे। हाँ भैया, कहा भाई। एक एक ठुका जो था। नहीं, ओसन वाले ना भाई। अच्छा, बता सकते हैं। सुन ना भाई। काय? सुन ना, अब का हे, तैयारी करे लगही। हाँ। है नहीं? हाँ, हाँ। त एक काम करते का? का? जान भाई, गोबर बर। या, गंदा गंदा हमला तियार थे का? एमे गंदा वाले का बात हे दाई? हट, मैं नहीं जाऊँ। जान भाई। मैं नहीं जाऊँ यार। अरे लक्ष्मी गोबर, एमे का गंदा वाले बात हे? नहीं तो लक्ष्मी गोबर में उहाथे का? हाँ। हट, मैं नहीं जाऊँ। जान भाई। मोर दिमाग खराब मत कर, मैं बक दूंगा। मैं नहीं जाऊँ। जाना रे। जाना भाई। नड्डा दूँ। हैं? नड्डा रे। गऊ। गऊ। नड्डा देबे? हाँ, मैं नड्डा दूँ। फेर भोंगरा वाले मत देबे यार। ए दाई। सबो नड्डा भोंगरा देता रे। नड्डा मन भोंगरा रथे। ता? तभे साले ओती जान खास कइसे फोसले होगे यार। भोंगरा रही त फोसले नहीं होही गदहा। हाँ। त मैं गोबर बर जाँव भाई। हाँ, जल्दी आ भाई। हाँ। अउ मैं पूरा निमंत्रण दे के रखत हँव। हाँ, ते निमंत्रण दे के रख दे। हाँ भाई। मैं जात हँव गोबर बर। हाँ। हैं? हाँ। अउ वो मर गे हे ना, ममा उकरो खा चल देबे। ए दाई। हाँ, भाई मन हावे। हाँ, भाई मन हावे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जल्दी जा भाई। हाँ, जल्दी आबे। ए रे, कते डहन जाबो रे, बरदी ढिला गे। कते डहन जाबो, बता ना। ए, वो तुमन कहाँ जात हो यार? हमन तो गोबर बिने जात हन। गोबर बिने ना? अई? कहाँ गे रहे हो यार? हमन तो चरोटा लुए जात हन। चरोटा लुए जात हन? हाँ। कइसे करहू रे? बेचबो यार, तुमन नहीं जानो, नहीं बेचो ना। 50 रुपए किलो। त तुमन जो का हमर मन सन? चलो ना रे, गोबर बिने हमर मन सन। अइसे कहा तो जानू मनो, हमरो मन बिन देबे। त तुमन दो दो झन तो बिने नहीं सको रे। ले रे, बिन देबो चल। सही में? वइसे भी दोनों झन मत जाओ रे, चोर लेगही तुमन ला। वाह, हमला नहीं लेगे, तुमन ला लेगे, तुमन तो नान नान हो। हमन तो चार झन हन रे, हमन ला नहीं लेगे जानी, वइसे भी जमाना खराब हे, जवान मन ला लेगे। सुन ना बहिनी, सही कहाथे यार, चल जाबो तेरे मन से। चलो, चलो। फिर कते डहन जाबो यार? मैं बताऊं, वहाँ तीर नरवा हे नहीं, वहाँ तीर गोल्लर मन तीर तीर बैठे, चलो जाबो उधर। चलो। चलो अड़ोसिन, चलो पड़ोसिन, गोबर बीने ल जाबो। चलो अड़ोसिन, चलो पड़ोसिन, गोबर बीने ल जाबो। ये टूरा बिलवा मारत सीटी, झिलमिल मजा चखाबो। ये टूरा बिलवा मारत सीटी, झिलमिल मजा चखाबो। चलो अड़ोसिन, चलो पड़ोसिन, गोबर बीने ल जाबो। चलो अड़ोसिन, चलो पड़ोसिन, गोबर बीने ल जाबो। ए टूरा बिलवा मारत सीटी, झिलमिल मजा चखाबो। ए टूरा बिलवा मारत सीटी, झिलमिल मजा चखाबो। हाय हाय, झिलमिल मजा चखाबो। ओए होए, झिलमिल मजा चखाबो। हाय हाय, झिलमिल मजा चखाबो। ओए होए, झिलमिल मजा चखाबो। चले रे दादा, मैं हा इहाँ के सरपंच भैया ल पूछेंव, इहाँ भैंसी मन कते डहन जाथे भैया, अइसे। त ओ सरपंच ह कथे, इहाँ भैंसी मन ह तरिया पार डहन जाथे रे बाबू, तेहा उही डहन जाबे गोबर बीने बर, अइसे कथे। बने करे सरपंच भैया, बता देते। अरे 10 लोरी, तरिया पार में अतिक भैंसी। ओहो, अउ यहाँ दे, बेटा भैंसा मन ला देख ले, कइसे लद्दी म बइठे हे तेला। जोंक धरही बेटा हो, तब पता चलही। हो, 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 हो रे भैंसी हो, गोबर देबे रे भैंसी हो, हो, हो रे भैंसी, गोबर देबे रे भैंसी, गोबर देबे रे भैंसी। मिलिस रे का कर गोबर? अउ मार बहिनी, अउ मार टुरा ला। त तुमन ए ढंग काबर हो भैंसी हो? अउ मार, अउ मार। बार, हैं? त घेरी बेरी भैंसी कबे तारे? त एकरे करिया करिया पहिन के आगे होता। त भैंसी मन अइसे कलर में रथे रे? ओ का हे, ओ देवारी दिन कई झन ह भैंसी मन ल पोत दे रथे। कोई ह लाल में, त कोई ह करिया में, त कोई ह सफेद में। तुमन करिया करिया पहिन के हाथ में कइसे अतिक मोटी मोटी भैंसी मन कहाँ आगे कहात हो? चुप रे टुरा, भैंसी मन के पूछी रथे रे। हाँ, तुमन अइसे निहार के गोबर ल बिनत रहेव नी, हाँ। त तुंहर बेनी मन अइसे लामे रहिस हे, त मैं कइसे भैंसा पूछी अतिक लंबा? अरे दादा रे, कइसे लीडिंग लीडिंग हालत कहत रहे हो तेरे कहाँ भैंसी हो? त तुमन ए ढंग काबर झपाए बा हो? चुप रे, झपाए नइ हन, गोबर बिने ल आहन त। गऊ? तरी। तुमन गोबर बिने बा हो? हाँ। अउ वो भी अतना स्मार्ट होके? अउ पैदा से नया। त कते ह बिना पैदा होए स्मार्ट होथे? सब ह पैदा होथे तब स्मार्ट होथे का हो? त तें नइ हस रे, आरुग बिलवा हस। अरे काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। त एरे गेरे समाती रहिथे ते चुसरी। तेरे कहाँ के? हैं? वो कहाँ रे, नइ जानस? वो ह मोर डीलर हे। त कइसे निकल गे रे? चिपका ना वो। चिपका। चिपका दे यार। त हमर रहिल गिरा डरे अउ। काबर रोथस रे? एला काबर हला देस बा? का होगे त रे? एला मत चीख ना बा। काबर रे? एमे बहुत बड़े दुख भरी कहानी हे मोर गलारा हो। का दुख भरी हे कहानी हे रे? एक दिन के बात हे वो। तहान का होइस रे? ए नत्थू नवा गाँव में वो। तहान रे? डॉक्टर मन आइस वो। आई, डॉक्टर मन आइस रे? जगर बगर ला देखिस वो। तहान कइसे करिस रे? ओला डीडीएच गड़ाए जगह नइ मिलिस वो। तहान कइसे होइस रे? अब भूपेश बघेल ले जो मोरे म गड़िया के चल दिस वो। चुप रे। अरे। एला झन हलाबे। काबर? नहीं तुंहर मन के झील मिलही टीवी ह। तबे टुरा का दिन हलाब ना, तक के टीवी बिगड़ गे। तबे मैं कहत हूँ, तो डौकी दाई कइसे खटिया में सुते सुते देखथे कहिके। वाह टुरा, तुम्हर का कुर्सी तबे नित का। गाओ, हमर कुर्सी में पाँच ठन देना हे, तुंहर हलई में चिक्कन हाथ हाल देते हैं। बने उड़ाऊ रे। तब दिमाग खराब कर दे। धरे रहे आप हियाँ। सुन ना रे, काय वो सब बात ठीक हे। तेला का बता रे, छोड़ ना रे। ताते धर बे। तो मैं नारा नहीं रे। वो आते तइसे गोठियाथस, तोरे नारा ल दे देबे। वाह, कब देबो? त काबर का वो का हे, वो पेरा डोरी 3-4 साल होगे बर आए, साले बांधो त पट पट टूटथे। तो डौकी दाई के नारा नइ बांध देते रे। तो तोरे डौकी दाई के नारा नइ दे देते। काबर देबो? त काबर कथस? भाई के रे, एक काम करबे ते। का काम करहूं? ओ ते ठेला दिखत नहीं। अंडा रोल? ना, अंडा रोल नोय रे, ठेला, ठेला, पान ठेला। हाँ, हाँ। वहाँ 5 रुपया फेविक्विक मिली। हाँ। अउ चिपका लेबे रे। हाँ। तान जान लागे चिपकाहूं। ते चिपका नइ सकस का रे? त काबर कथस मोठी? ते आ, बिलवा भैंसा। ले धरे, धरे रह। त हमर तो आदत पर गे, नइ धरे रहबो। हमर बेइज्जती ल कतिक संभाल के रखेन तेन हम जानबो। जानो मानो तुही मन धरे हो, तइसे गोठियाथस। ए हे, क्या बात है, गिज गिज कर रही हो, बड़ा खूब लग रही हो। बोलो, कौन से मंजन घस दी हो, पूरा मेछा झर गई है। कोलगेट। कौन से गेट? कोलगेट। अच्छा, गेट। कोलगेट क्या हो रे? हाँ, हाँ। ते कोन सा मंजन घसथस रे? मैं कोई मंजन नइ घसों। ओकरे सेती बिलवा बिलवा दिखत हस। त ओ, बम्हू असन दिखत हन हम। जादा बात करथस। तेरे कहाँ के लंबी? हाँ, कइसे गिज गिज करत हस डेढ़ सास? कोन ला कथे? मोला कथे? ए दिया, कइसे डेढ़ सास कथे, दाई? कइसे डेढ़ सास कथे? अपन के दमांद ला सुतस। तो कहीं लगथे, दर्पण में देखे सकल ला? वो दर्पण मोर देखे चटक जाथे हो। एला बता, कते बर नी लेगेस रे? हैं? कते बर नी लेगेस? ए बछवी लेग जाहूं। एला रे? हाँ, ए ठेमनी ला। वाट रो, मोर बड़े दीदी हे। गौ। तर। तोर बड़े दीदी हे? हाँ। वाह, ठउका जम गे सारी। फोकट में भाटो कहि देबो? नहीं, फोकट में मत कबे ना। ता? आज मड़ई होइस नी। हाँ। ता तोला मैं ये खवाहूं। का? लरहा मिठाई। ए, लरहा मिठाई का रे? लरहा मिठाई नहीं जानस वो? हाँ, हाँ। अरे वो गुड़ में डारे रथे ते वाले वो। हाँ, जलबेली। जलेबी नी? हाँ, हाँ, जलबेली। वाह, रे बसना गे होही। बसना नहीं हे ना, अउ गरम कर देबो। वाह। सुन ना। ओसने करथे वो, अउ गरम कर देथे ओला। ते मिठाई लेबे ना, त बड़ पैसा रखी रे। त एहे लेबो का वो? का रे? काड़ी मिठाई, मुंह कान कोचकाए वाले। से रे, हमर नी चबाए ता। हैं? नी चबाए। त थुथर के नी खाबे वो? काबर गिच गिच करथो? सुन। ए यार, तोर कैमरा बंद करे, मन डराथे गऊ। सुन ना रे। काय वो? ते कुछु मत खवा रे, एक ठन गाना सुना दे ना। गऊ। गऊ। गाना सुनाओ। हाँ। हाँ, हरही। ओ, एकदम मुट्ठी दिखत गऊ तिहिया। हैं? मैं का खाथों? हाँ? मैं तो ये खाथों, अंडा फोकला खाबे। अउ दीदी खा लेबे। त हम तो खाथन, खाथन त। अउ रे दूसरा चीज रे, त एक कैसे मोटा मोटा दिखत। गाओ, गाना सुनाओ। क्या बात है? अरे। भारी चिकन चिकन दिखत हो गऊ। हे चिकन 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 चिकन। अरे चिकन हवय तोरे गाल सुंदरिया के भौरा चाहते हैं ना। अरे चिकन हवय तोरे गाल सुंदरिया के भौरा चाहते हैं ना। के भौरा चाहती ही वो, के भौरा चाहते हैं ना। के भौरा चाहती ही वो, के भौरा चाहते हैं ना। हे चिकन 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 चिकन। अरे चिकन हवय तोर गाल सुंदरिया के भौरा चाहते हैं ना। अरे चिकन हवय तोर गाल सुंदरिया के भौरा चाहते हैं ना, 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 के भौरा चाहते, अरे भौरा चाहते हैं ना। सुन ना रे, ये गाना मज्जा नहीं हे रे। हाँ? मज्जा नहीं हे। सुन ना बहिनी, ए टूरा ना सोचे रहिस होही, आज चिकन ना तो टंगरी टंगरी जमाहूं कहिके ना। सही बात हे। ये कहाँ के, कहाँ चिकन में टांग रही बेंदरी? त तीन कहाँ बस चिकन, चिकन? अरे दादा, चिकन में टांग रहे थे, कहीं चिकन में टांग रही? हैं? टांगे टांगला सोई जात हे। ए दे तो शाम कन 6 बजे, 4 बजे का रहे? सरपंच के रहे खाए ला। चिकन ते चिकन ओकर पुतगा नहीं मिलिस। दिमाग खराब कर थक। सुन ना रे। काय? ए गाना मज्जा नहीं रे। त दूसरा वाले मोंजा ले ले। मजा नहीं आइस के हो रे? अच्छा, मजा नहीं आइस हे। दूसरा वाले सुनाओ। हाँ। ए दारी मुहू डहान ले गहूं। ले ना रे भाई, जे डहान लाथे ती डहान ले गा। त मैं थोरे कहा चेथी डहान ले गहूं। मुहू डहान ले गाथ में डाही। क्या बात है। भगवान एकदम खूबसूरत गढ़े हे तोला गऊ। अरे टूरी जनम तोला गढ़े, अउ ऊपर वाले भगवान। कहाँ हे भगवान रे? वो सरपंच हक माई कुरिया म लुका गे। अउ माँ कसम तोर चेहरा वो, देवा खावा मोर परान। अरे माँ कसम तोर चेहरा या, देवा खावा मोर परान। टूरी जनम तोला गढ़े हे, गढ़े हे, ऊपर वाले भगवान। टूरी जनम तोला गढ़े हे, गढ़े हे, ऊपर वाले भगवान। ओ माँ कसम तोर चेहरा यो, देवा खावय मोर परान। अरे माँ कसम तोर चेहरा या, देवा खावय मोर परान। देवा खावय मोर परान, देवा खावय मोर परान। आय हाय, देवा खावय मोर परान, देवा खावय मोर परान। ओए होए, देवा खावय मोर परान, देवा खावय मोर परान। ए गोबर सोटी। हेलो। काय? कइसे करबे नहीं ते? नहीं ते एक आँखी मोला मारन दे। सुन ना बहिनी, ए कते आँखी में देखही ताने, हाँ? हम नाक के पोंडा डहान ले देख डारबो ना। ए जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे, जहुरिया तार दो। ए जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे, जहुरिया तार दो। ए गोबर ला झन छूबे, झन छूबे, झन छूबे। हे, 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 हे। अब मोर दिमाग खराब मत करो। नहीं ते तारी दोनों आँखी मार दूं। ए रटाक ले आँखी मारन दे। ए जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे, जहुरिया ला रे दो। ए जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे, जहुरिया ला रे दो। ए जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे, जहुरिया ला रे दो। ए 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 जहुरिया ला रे दो। ले रे, तोर छउवा में ना तीन चक्कर लागिस रे टुरा। ए बहिनी, ए टुरा कइसे आरो के कच कनी गोबर दे रहिस हे, बहिनी ठीक से खाए नहीं रहिस का? मैं कहीं गोबर दूं? दिमाग खराब करथस। त तीच कहाथस रे, अब्बड़ झन के मोर गोबर कहिके। हम तो तुमन ला नहीं कहाथन, एका कन देहो कहिके। त हम तो नहीं कहे हमर गोबर कहिके, तीही अब्बड़ झन के चिल्लावत हस। ओ, ठेमनी, ज्यादा बात करथस। बिलवा नहीं। काय बिलई? रहन, नवा बइला, नवा सींग चढ़े बइला, टिंग टिंग करत। कहाँ जाबे टिंग टिंग? तीच करत हे, टिंग टिंग। कहाँ जाबे? ए, फुग्गू। हे नवा रे बइला के कुकी कुकी से, कुकी कुकी से, खेलवइया ला चलन दे टुरा रे। नवा रे बइला के कुकी कुकी से, कुकी कुकी से, खेलवइया ला चलन दे टुरा रे। लगाबो चंदी पे, लगाबो चंदी पे, खेलवइया ला चलन दे टुरा रे। नवा रे बइला के कुकी कुकी से, कुकी कुकी से, खेलवइया ला चलन दे टुरा रे। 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 वाह रे, मनमाने नाचत हस। चल रे, दाई बुलाथे, चल जाबो। चलो रे, चलो। ए, ए! रिवर्स, रिवर्स। काबर रे? पीछू घुस, घुस। लाइन मार के, लाइन मार से खड़ा हो जाओ। ते कहाँ जात फुग्गू मोटा मुंह के? को मारता है, हमारा यो को गिरा दिया। हैं? त घेरी बेरी भैंसी कबे तारी? त एकरे करिया करिया पहिन के आगे होता। त भैंसी मन अइसन कलर में रथे रे? ओ का हे, ओ देवारी दिन कई झन ह भैंसी मन ल पोत दे रथे। कोई ह लाल में, त कोई ह करिया में, त कोई ह सफेद में। तुमन करिया करिया पहिन के हाथ में कइसे अतिक मोटी मोटी भैंसी मन कहाँ आगे कहात हो? चुप रे टुरा, भैंसी मन के पूछी रथे रे। हाँ, तुमन अइसे निहर के गोबर ल बिनत रहेव नी, हाँ। त तुंहर बेनी मन अइसे लामे रहिसे, त मैं कइसे भैंसा पूछी अतिक लंबा? अरे दादा रे, कइसे लीडिंग लीडिंग हालत कहत रहेव, तेरे कहाँ भैंसी हो? त तुमन ए डहन काबर झपाए बा हो? चुप रे, झपाए नइ हन, गोबर बिने ला हन त। गौ। तरी। तुमन गोबर बिने बा हो? हाँ। अउ वो भी अतना स्मार्ट होके? अउ पैदाइशी नया। त कथे ह बिना पैदा होए स्मार्ट होथे। सब ह पैदा होथे तब स्मार्ट होथे का हो? त तें नइ हस रे, आरुग बिलवा हस। अरे काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। त मेरे गेरे समझती रहिथे ते चुसरी। तेरे कहाँ के? हैं? वो कहाँ रे, नइ जानस? वो ह मोर डीलर हे। त कइसे निकल गे रे? चिपका ना वो। चिपका। चिपका दे यार। त हमर रहिल गिरा डरे अउ। काबर रोथस रे? एला काबर हला देस मा? का होगे त रे? एला मत चीख ना मा। काबर रे? एमे बहुत बड़े दुख भरी कहानी हे मोर गलारा हो। का दुख भरी हे कहानी हे रे? एक दिन के बात हे वो। तहान का होइस रे? ए नत्थू नवा गांव में वो। तहान रे? डॉक्टर रमन आइस वो। आई, डॉक्टर रमन आइस रे? जगर बगर ला देखिस वो। तहान कइसे करिस रे? ओला डीडीएच गड़ाए जगह नइ मिलिस वो। तहान कइसे होइस रे? अब भूपेश बघेल ले जो मुड़े म गड़िया के चल दिस वो। चुप रे। अरे। एला झन हलाबे। काबर? नहीं तुंहर मन के झिलमिलाही टीवी ह। तभे टूरा का दिन हलाब ना, तभे तो टीवी बिगड़ गे। तभे मैं कहत हूँ, तो डोकी दाई कइसे खटिया में सुते सुते देखथे कहिके। वाह टूरा, तुम्हर का कुर्सी तभे नींद का। बाबा, हमर कुर्सी में पाँच ठन देना हे, तुंहर हलाई में चिक्कन में हाथ हाल देते हैं। बने उड़ाऊ रे। तब दिमाग खराब कर दे। धरे रहे आप यहाँ। सुन ना रे, काय वो सब बात ठीक हे। तेला का बता रे, छोड़ ना रे। ताते धर बे। तो मैं नारा नहीं रे। वो आते तइसे गोठियाथस, तोरे नारा ल दे देबे। वाह, कब देबो? त काबर वो का हे वो पेरा डोरी 3-4 साल होगे बर आए, साले बांधो त पट पट टूटथे। तो डोकी दाई के नारा नहीं बांध देते रे। तो तोरे डोकी दाई के नारा नहीं दे देते। काबर देबो? त काबर कथस? भाई के रे, एक काम करबे ते। का काम करहूं? ओ ते ठेला दिखत नहीं। अंडा रोल? ना, अंडा रोल नोहे रे, ठेला, ठेला, पान ठेला। हाँ, हाँ। वहाँ 5 रुपया फेविक्विक मिली। हाँ। अउ चिपका लेबे रे। हाँ। तान जान लागे चिपकाहूं। ते चिपका नहीं सकस का रे? त काबर कथस मोठी? ते आ, बिलवा भैंसा। ले धरे, धरे रा। त हमर तो आदत पर गे, नहीं धरे रबो। हमर बेइज्जती ल कतिक संभाल के रखेन तेन हम जानबो। जानो मानो तुही मन धरे हो तइसे गोठियाथस। ए हे, क्या बात है, गिज गिज कर रही हो, बड़ा खूब लग रही हो। बोलो कौन से मंजन घस दी हो, पूरा मेछा झर गई है। कोलगेट। कौन से गेट? कोलगेट। अच्छा, गेट। कोलगेट क्या हो रे? हाँ, हाँ। ते कोन सा मंजन घसथस रे? मैं कोई मंजन नहीं घसों। ओकरे सेती बिलवा बिलवा दिखत हस। त वो बम्बू असन दिखत हन हम। ज्यादा बात करथस। तेरे कहाँ लंबी? हाँ, कइसे गिज गिज करत हस डेढ़ सास? कोन ला कथे? मोला कथे? ए दिया, कइसे डेढ़ सास कहिथे, दाई? कइसे डेढ़ सास कहिथे? अपन के दमांद ला सुथस। तो कहीं लगता है दर्पण में देखे सकल ला? वो दर्पण मोर देखे चटक जथे हो। एला बता, हाँ। कते बहिनी लेगेस रे? हैं? कते बहिनी लेगेस? ए बठवी लेग जाहूं। एला रे? हाँ, ए ठेमनी ला। वाह रे, ओ तो बड़े दीदी हे। कौ? तर। तोर बड़े दीदी हे? हाँ। वाह, ठौका जम गे सारी। फोकट में भाटो कहि देबो? नहीं, फोकट में मत कबे ना। ता? आज मड़ई होइस नी। हाँ। ता तोला मैं ये खवाहूं। का? लरहा मिठाई। ए, लरहा मिठाई का रे? लरहा मिठाई नहीं जाना तू? हाँ, हाँ। अरे वो गुड़ में डारे रथे ते वाले वो। हाँ, जलबेली। जलेबी रे? हाँ, हाँ, जलबेली। वाह, टूरा बसना आगे होही। बसना आए नहीं होय ना, अउ गरम कर देबो। वाह। सुन ना। ओसने करथे वो, अउ गरम कर देथे ओला। ते मिठाई लेबे ना, त बड़ पैसा रखी रे। त एहे लेबो का वो? का रे? काड़ी मिठाई, मुंह कान कोचकाए वाले। दिमाग खराब करथस। एकदम फुग्गू गाल के। अउ कहाँ पशु ढान लुकाथस? दिमाग खराब कर, कहाँ जात, कहाँ जात, कहाँ जात? हैं? कोन ह घर जात? तुमन जाओ। काबर रे? तुमन जाओ। ए, नानचन बठवी छोड़ दे। काबर छोड़ी रे? त मोला गोबर नहीं बोहाबे हो? त भैया मन ला नहीं कबे रे? वाह, भैया मन के भौजी हावे, काबर कबो? त दीदी मन ला कहि देबे। वाह, दीदी मन के भांटो हावे, नहीं बने? त पीछू वाले मन ला कहि देबे रे। ओ पीछू वाले मन जोजवा हे, कहीं नहीं जाने। तैं रे। तोर झउहा में तो गोबर नहीं हे, गोबर निकरे काला। या, खदर मछर करे के जान बने लगे, तोर झउहा में गोबर नहीं हे। त का मैं एक ही झन करे हों रे? नहीं त कइसे माई पीला खदर मछर करे? त माई पीला करे, सब कुल बुला। वाह, नानचन झउहा में सबो झन के हाथ पुर जाही का? ए नानचन दिखथे रे। का त कइसे बड़े जान दिखथे? हम नहीं सकलन, जा। हे! ले ना भैया जीजा सकेल, ले ना। हाँ, क्या बोलेस माँ कसम, मोर दिल धक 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 होगे वो गजरा वाली। देख बने धर नहीं निकल जाही। ठाए ठाए बसंती। बाय। ए दारी में टांगा ल नी कुदा, मोर दिमाग खराब होगे। ए कहाँ के बेंदरी हो, सब झउहा गोबर ला खदर मसर कर। ए भैया वो, उतार ना वो, उतार ना भाई। गुरु लगत में। उतार भाई। हाँ, उतार। छोड़ भाई। मजाक करथस का बे? चल, घलो क्लास करे, झंगवा पी लिए। साले गुंडरी नहीं है, गड़ा से बे। अरे। साले गुंडरी मांगे ते नहीं आता। उतार ना बे। उतार रे। साले मार डाल दे बे। काला काला बिन के लात कइसे कइसे बच्छाथे रे? त कइसे गोबर हम वहीं आत हूँ, ऐसे गोठियाथे। त गोबर अइसने बच्छाही रे। नहीं त चमेली फूल असन म वहीं। तोर गोड़ ला देख भाई, पाछू डाहन ला देख। का हो गे? तोर गोड़ ला देख ना, पाछू डाहन ला देख। कइसे पियर पियर दिखथे? त तोर करिया जो पीला नी चिन्हाइस रे। तरिया पार में गे रहेंव, खदर म सर बिना गिस होही का यार। तै में लिपत नी बने यार। तै कइसे लिपो भाई? करिया करिया दिखही तहन बिन परे यार। आधा साले सुक्खा सुक्खा मारे हरे। तै में लिपत नी बने भाई। कइसे लिपो रे? हैं? कइसे लिपो मैं? एक काम करथन। का काम? एक बाल्टी पानी लाथन। हाँ। अउ कोस के घोर देथन। हाँ। अउ चाय सामने नहीं। हाँ। पियर पियर ला अलग कर देथन। तहन करिया करिया म लिप ना यार। ए! होगा तार के। तोला अइसे अइसे घोरबे त नी मिलही वो। तहन करिया करिया म लिपो कथन त। अलग नी होय भाई वो। एकरे भेथा चाल हमला। नहीं, मैं जानत रहेंव तोला अइसने लानही बिन के खदर मसर कहिके। नहीं, ओसन वाले ते चल दे रहते। गधा गधा के एक ठन काम ला सब पूरा नी कर सकस। वो नान चाने के दबात हो का? नान चाने के दबात हो कहीं करत। घुरघुरा गतार के। गधा नहीं तो। सुन ना भाई। काय? गोबर में जाहूँ। गौ। गौ? गोबर में ते जाबे भाई। हाँ। जा भाई। हाँ। जान, एक पानी चालू हो गया। त सुन ना भाई। काय? जान महाराज ला बला के लाबे। तोर खंगे छे यार, अति जान ले यार। त महाराज बस तो बचे हर गधा। त कते महाराज घर जाहूँ? पोकर्रा। हाँ, त कते फोकर्रा घर जाहूँ? फो नहीं, पोकर्रा महाराज। अच्छा, पोकर्रा महाराज घर जाहूँ? हाँ, हाँ। पोकर्रा महाराज घर? हाँ भाई, जल्दी जा। पूरे घर जाहूँ? हाँ। ले, जल्दी जा। हाँ। पोकर्रा महाराज की जय। रे! का की जय? का की जय? ओ की जय भाई नहीं कहना है, पोकर्रा महाराज बस कहना है। बस गलत कहा। हाँ, हाँ, अरे बस ला मैं कहात रहेंव गधा, तो पोकर्रा महाराज। अच्छा, पोकर्रा महाराज। हाँ। पोकर्रा महाराज जिंदाबाद। ए! का जिंदाबाद? अभी इलेक्शन में वो खड़े करवाथस का महाराज ला? ते यार एकदम भड़कथस। त ते जिंदा विंदा बाद अइसे करत, त जानो मानो कोई कहीं चुनाव में खड़े होते जैसे। तो लोसन उधर नहीं कहना ना मोर भाई। खाली पोकर्रा। त पोकर्रा महाराज। पोकर्रा महाराज। पोकर्रा महाराज। काय भुला गे? हैं? एक ठन बात पूछों? पूछ ना भाई। अउ बने बने बताबे यार। त पूछबे त बताहूँ तारे। हाँ। ए रेलगाड़ी ह आथे, हाँ। त खरपाट ला काबर लगा देथे? अरे भाई, अवैया जवैया मन हा मत रे ताय इसके किसे खपाट ला लगा देथे। तोरे कहाँ जोचवा। बताना ओकर बर थोड़े लगाथे यार। त काबर लगाथे? रेलगाड़ी ह बस्ती डहन झन खुसरे कहिके लगाथे। हाँ। त? अरे। एकदम भोको किसम के। हाँ, ये अक्कल वाले भाई ते हैं। का खा गया उरे? लास्ट कोचकन। हाँ? लास्ट कोचकन। हाँ? गधा गधा के का कोचकन, ओचकन कथे रे, गधा गधा। क्वेश्चन कथे रे। हाँ, हाँ, उसने लास्ट क्वेश्चन। हाँ, हाँ। बने बताबे यार। शब्द अच्छा तोर घलो गलती का नहीं देते, का कोचकन फोचकन से का बका जा समझ भी डहान। मैं बने पूछा था, हाँ, चल पूछ भाई। दुनिया में ऐसे कौन से मछली हे, हाँ। जे ह पानी में नहीं तौरे? सब मछली पानी में तौरथे, कोतरी, बामी, डड़ई, बिजलू, सब तौरत देखे मैं तो। या, मरे मछली तौरत देखे? हाँ, हाँ। त कैसे कथे? त मरे मछली कहाँ तौरी तारे? त महूँ कहाँ तनी तौरे कहिके। एकदम भोकवा किसम के आदमी हे। हाँ, ये दिमाग वाले भाई। हाँ। काय रे? लाट सवाल। का? लाट सवाल। सुवाल नहीं कहे, सवाल कथे रे। हाँ, हाँ, उसने यार। ए दाई, बने बताबे यार। एकदम घुरघुरा पानी का आदमी है। अभी झौंहल धर के बता। हाँ, बता, झौंहल धर के बता। मैं पूछत हूँ। हाँ, चल पूछ भाई। कांच के घर, हाँ। माटी घर, हाँ। लकड़ी घर, हाँ। एम्बुलेंस में पानी है, सबसे पहली कते घर ले लकड़ी घर ले बुताही। हैं? लकड़ी घर। नहीं बुताय। बुताही। अरे नहीं बुताय। अरे बुताही। अरे नहीं बुताय। अरे बुताही। अरे नहीं बुताय ना। कैसे नहीं बुताय? अरे गधा, एम्बुलेंस में पानी नहीं आय, मरीज ला लेथे। हाँ। हाँ, का रे? तेरे कहाँ कोदू किसम के आदमी होते हैं। भारी दिमाग वाले भाई। हाँ, जल्दी जा। हे दादा। महाराज, ए महाराज, सुनो ना महाराज। सुनो ना महाराज। महाराज, पाँव परत महाराज, पाँव लगी हो महाराज, पाँव लगी हो। सुनो ना महाराज, महाराज, ए महाराज। चुप। काबर महाराज? कुछ मत सुना रे बेवकूफ। काबर महाराज? कि मैं सुनने लायक नहीं हूँ बेटा। कैसे महाराज? ते नालायक हस, नालायक। कैसे महाराज? ना घर लायक, ना बन लायक। कैसे महाराज? तोर आँखी कान दिखथे कि नहीं दिखे रे? का हो गे? कते आदमी कते जगह में बैठे हे, हैं? कते आदमी कैसे करत हे? कम से कम देख तो लेतेस रे मोर बाप। तो आप मन हो जगह काबर खोल के बैठे हो? खोल के? हैं? काला बेटा? पुस्तक ला। पुस्तक नो हे बेटा। अउ मैं वहाँ महाराज ह बने उखरू बैठे हे, अउ बने पुस्तक ला पढ़त हे, अउ बने शंख ला ठाए ठाए फूकत हे कहात हे। त आप मन ओ जगह कैसे करत रहे हो महाराज? ची, ची। अउ मैं वहाँ शंख ला फूकत हे कहात हे। शंख नो हे बेटा, वो शंख नो हे दादा, वो प्राकृतिक के देन हे रे। त महाराज, आय? आप मन अतिक इमरजेंसी में रहे हो? काला बताओ बेटा, हैं? हफ्ता 15 दिन हो गए रे, झार अवई जवई, झार अवई जवई चलत बेटा। हाँ, महाराज, आय? आप मन जब अतिक इमरजेंसी में रथो, हाँ। त हगीज वगीज नहीं पहिनते? काला बताओ बेटा, हैं? महूं कर लइक मारे हगीज बनइया कंपनी वाले कर गे रहेंव रे। हाँ? लोग लइका मन बर कतको हगीज बनाथो बेटा हो। हाँ, हाँ। एक आध ठोक मोरो साइज के हगीज बना दे, वैसे कहिके, ए बुड्ढे, तेरे साइज का कोई हगीज नहीं बना, गेट टू, ऐसे कहा है। ऐसे का? हाँ। चलो सैगोना पान में निपटा लेना। मरहूं बाँचू रे चंडाल। महाराज, काय? मैं हा आप मन कर एक ठन काम लेके आए रहे। मोर कर? हाँ महाराज। काम लेके? हाँ, हाँ। का काम बेटा? महाराज, ओए? हमन हा अभी नवा नवा बना हन महाराज। बाई बेटा। ओसन नोहे ना महाराज। का जी? अभी हमन नवा नवा घर बना हन महाराज। हाँ। हाँ, त ओकरे सत्यनारायण के डंटा करवाना हे महाराज। ऐसा जीवन में नहीं होय। हैं? सत्यनारायण के डंटा नहीं होय बेटा। हाँ। सत्यनारायण के कथा होथे। हाँ महाराज, ओसने करवाना हे। ऐसे का? हाँ, हाँ। फिकर मत कर बेटा। हाँ। मैं तुहर घर में जाहूँ। मैं हा तो यहू गांव में कतको घर ये पूजा पाठ करे हों रे। ऐसे? जिकर घर पूजा पाठ करे हों, तिकर घर पैसा, कौड़ी, अन्न, धन भरपूर। ऐसे का? तो जी। तो चलो महाराज, हमरो घर चलो। जाना है? हाँ, हाँ। बेटा, हाँ। लोटा ल धर। हैं? लोटा ल धर। त मैं तुंहर लोटा ल काबर धरहूं? तुंहर घर पूजा पढ़े बर जाहूं। हैं? त लोटा ल धरे से लगही? तब बेटा, पंडित महाराज कइसे अलकरहा टट्टी लोटा ल धर के गली गली रेंगही रे? त निकले जान कइसे निकले हो महाराज? ले न धर। धरत महाराज, कहाँ, कहाँ आँख सपड़ जाऊं कथों। धर बेटा, धर। एक कनिक जा, एक कनिक, वितिन, वितिन जा। छुआ गे का बेटा? नहीं महाराज। छुआ गिस होही ते सोच समझ के रख लेबे ते ह। हाँ, हाँ, दइहान पहुंचा दूं महाराज। एती ना रे चंडाल। चला। चलो महाराज। तुम्हार घर ए बेटा? हाँ महाराज। अतिक बड़ घर रे। हाँ। एला तुमन बनाए हो बेटा? नहीं। त? एला मिस्त्री मन बनाए हे। पैसा कौड़ी तुंहर लगिस होही न रे चंडाल? हाँ महाराज। बेटा, तुंहर घर में आएंव रे, ओ हो, चकाचक बगाबग बरत बेटा। वाह, ए लाइट लगे हे को महाराज? हाँ बेटा। इहाँ जात ले, हाँ। उहाँ जात ले, हाँ। ए जतना लाइट दिखत हे। हाँ। एला हमन नी लगाए हन। एला समिति वाले मन लगाए हे। बढ़िया करिस बपरा मन बेटा। हमर घर बेरे भैया हावे महाराज। हाँ? बेरे भैया। बेरे नी कहा रे चंडाल। बड़े भैया कथे बेटा। हाँ, हाँ, उही महाराज। बोल बला। ए भैया, you are coming. महाराज आइन, सट सट पाँव परिन, खसर खसर आशीर्वाद लेइन। एकर आवाज को बढ़ाइन। खुशी रह बेटा, खुशी रह रे। कइसे आप मन के गोड़ा कहाँ पीला पीला दिखथे? काला बताओं बेटा, नाचू नवागांव में 5 साल बाद आहूं, 5 साल। हाँ, हाँ। इहाँ के दाई, बहिनी, लइका, सियान, जवान मन ह सब कोई मोर रस्ता जोहत रहय बेटा। हाँ, हाँ। अउ रस्ता जोहत जोहत में एमन कइसे करिस रे? हाँ, हाँ। एक बोरा पियर गुलाल ल लेगे पक्की रोड में। हाँ, हाँ। आड़ी आड़ा रुतो दिस। हाँ, हाँ। पंडित महाराज ही ते खुंद के हमर गाँव निंगही कहिके। हाँ, हाँ। खुंद के निंगेंव। ते पाय के ते नाथू नवागांव आयो बेटा। अब पाछू तीन माछी चुमत हे महाराज। ए घुनघुट्टी उन घुट्टी ल कहाँ देखत रे चंडाल? चुप, चुप। बेटा, मैं तुम्हारे घर पूजा पाठ करे बर आहूं, मोर कर ज्यादा समय नहीं है बेटा। हाँ। का का सामान लगही तेला तोला बतात हों मैं, हाँ। हाँ, महाराज। नरियर, अगरबत्ती, गुंगुर धूप। अउ मामा पान के पतरी, मामा पान के पतरी मत भुला। ए, ते चुप रे। ए, चुप, चुप, चुप। भैंसा दिमाग के। आमा पान के पतरी के लिए गोठियाए ला तक नहीं आय रे, और रे। आमा पान के पतरी बेटा, आ। आमा पान के पतरी कथे जी। बढ़िया बेटा, गुलाल उलाल लेबे, हाँ। बंदन, है ना? अउ अतिक ले गोबर लाबे। हाँ, अउ गुड़ी गणेश, गुड़ी गणेश, गुड़ी गणेश। ते चुप, मोर बाप, ते चुप। मैं मंगात हों ना, पंडित महाराज, मैं हरों ते हरस रे। पोनी हाँ, महाराज। पोनी तक लाबे बेटा। हाँ, हाँ। हरदी ला लेबे, गौरी गणेश बनाहूं, गुड़ी गणेश नहीं बनाऊं मैं। हाँ, हाँ। जा बेटा, जल्दी आ। कस रे बेटा। हमर गांव तीर तो पानी बादर बढ़िया हे रे। ए तीर देखथों बेटा। हाँ, हाँ। ते कोन जनी पानी बादर कइसे, तुंहर गांव तीर पानी बादर बढ़िया हे बेटा? वाह, झन पूछ महाराज। हैं? झन पूछ। नहीं पूछों। नहीं पूछ। तब वही पूछत बेटा, धान पान बने होइस नहीं, कोठी डोली भरिस कि नहीं भरिस? वाह, 5 एकड़। हैं? 5 एकड़ डोली। हाँ, हाँ। 5 एकड़ डोली धान ला मिंजेन महाराज। हाँ, हाँ। मिंजे के बाद जब नापेन, 5 एकड़ डोली के ला। हाँ। एक पैली होइस। हैं? कोठी फुल। का? कोठी फुल। एक पैली में कोठी फुल? एक कोठी हा कतिक बड़ रहिस होही त रे? वो एक पैली ताय महाराज। केते दुनिया में एक पैली कोठी बनत होही रे चंडाल? हमर ददा मन बनाए रहिस। ददा मन बनाए? बेटा, ओ नहीं कहत हों जी, धान पान बढ़िया होइस कि नहीं होइस, के बोरा होइस, ए पूछत हों। 100 बोरा। अरे दादा रे। 100 बोरा। 100 बोरा। 100 बोरा ल गाड़ा म जोर देंव। हाँ। गाड़ा म जोरेंव, भैंसा ल फांदेंव, हाँ। तुमड़ी बोर के चघुट्टा म गिस, हाँ। भैंसा ल कोच के देख के घम चघा दिस। ए दादा रे, वो भैंसा एक हथी हे बेटा। नहीं, भैंसा हे महाराज। त 100-100 बोरा ल कइसे चघा दिस होही त रे? त वो खाली बोरा ताय महाराज। ते मोर सन मत गोठिया, ते जा, ते कोई तीर जाय कोई ते चल दे भैया, मोर सन बने बने गोठियाना हे गोठिया ददा, ते काबर मोर दंद दौरत हस अभी ले रे बेटा। खैर कोई बात नहीं, अतिक बेर होगे पंडित महाराज तुंहर घर में आहे, हैं? ते ह दिखे, तोर भाई दिखिस, तोर दाई ददा मन कहाँ गिस, ओ नी दिखे। आतिस बेटा, चरण ल धोक पीतिस ते, ओ मन ह तीरथ धाम घूम के आगे समझतिस बेटा। हैं? काय रे? चुप, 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 चुप बेटा, चुप। चुप। मैं का करी के, का करी डारे रहिसे हो मम्मी। चुप बेटा, चुप रे। चुप। हम मम्मी। चुप बेटा, चुप रे गोलू। हमन ला छोड़ के कैसे गोइंग टू हो गई मम्मी? चुप, चुप, चुप बेटा, चुप, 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 चुप। दादा गा। चुप, चुप बेटा। चुप रे, महूँ रो डरेंव रे। बाबू रे। होगे बेटा, होगे रे। ये मोला कैसे कैसे लगा दे, चुप बेटा, चुप, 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 चुप। तुमन हा बोकरा लेके थोड़े रेहेव दाई वो। ओ हा परोन दिन जमन गे पापा। कहाँ बोकरा जमन? चंडाल, ये का करत हे रे? हैं? पंडित महाराज के धोती में सिरक दे, गंदा कर दे, तोला बहुत बड़े सराप दे दूँ। मैं नहीं पियों महाराज। अइसन वाले सराप, अइसन वाले। ओ का हे ना महाराज? का हे? टूरी जात मन ह रोथे। हाँ। तहान आखिरी में सिरकथे। हाँ। त महूँ सिरक परेंव महाराज। बहुत बड़े गलती करे बेटा, बहुत बड़े गलती करे। अरे गधा, पंडित महाराज के धोती ल गंदा करके रख दे। नहीं, देबो महाराज। कब देबे अब? पूजा के समाप्ति में देबो। नवा वाले लगही। हाँ, नवा देबो महाराज। कामे लाबे अब? ट्रेन में आवत हे। कामे? ट्रेन में आवत हे। अतिक बड़ रे। ट्रेन अतिक बड़। त कइसे पहिनहूँ बेटा? पंडितिन सन कुरमेटहू। मैं मरहूँ त बाँचहूँ रे। बेटा, अतिक बेर होगे, तुँहर घर में आएँव, ना मोला बइठे बर केहे, न कहीं केहे, ददा, मैं तुँहर घर ले चल दूँ, कम से कम मोर बर आसन तो लगाते बेटा। अच्छा, आसन के का महाराज? त जी। हाँ, लगाथों महाराज। अतिक बेर लगाबे चंडाल, अतिक बेर होगे, दुनिया ल बहिर। बिराजो। बिराजो? हाँ। ये बिराजो कहाँ हे? वो बिराजो उरई डबरी के मड़ई देखे ल चल दे हे। एमे बिराजो। त ए मोर कपड़ा हे ददा। त एमे तुही मन बइठू महाराज। त मोर बर नवा वाले लगही ना। देबो ना महाराज। हमर घर तो नवा नवा सेरी मन चघल देथे। अउ जुन्ना ला? घलिपनी बना देथन। एमे काम निपटाए बर। निपटा महाराज, पूजा के समाप्ति में देबो। तोर भैया ल बला बेटा। हाँ, भैया को। भैया, आना लद्दी किसम के आदमी। भइगे रे, का करबे बेटा? एती ओती अवई जवई मारे महूँ लस खा जाथों रे। हाँ महाराज। सियानी अवस्था हे बेटा। बइठ, बइठ। महूँ बेसों का महाराज? बेसो नहीं, बइठ। हाँ। बइठो अइसे कथे बेटा। हाँ। ये का हे ना, गीला लगथे, चिपक जाहूँ लागत हे। कस रे बदमाश, मुड़ी कान ला ठेक डारबे रे। ए काकर सना आज रे तेहा रे। अरे मुड़ी चिपट जा रहा है सब। काला बताऊं बेटा, मैं पूजा पाठ ले जल्दी चालू करहूं रे। अच्छा, ए बेटा। हाँ महाराज। तेहा छोटे आ? बड़े। ते बड़े आ? हाँ, महाराज। अच्छा, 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 बढ़िया बात बेटा। ते बेटा? मैं हा सोते। तोर संग तो मैं गोठियाबे नहीं करों। ते चुप्पे रहे रह। बेटा, हाँ, महाराज। तोर का नाम हे ददा? अंजोरी। अंजोरी। हाँ, महाराज। बढ़िया नाम रे अंजोरी। नाम ला चुनिंदा रखे बेटा, अंजोरी। हाँ, महाराज। दुनिया में अंजोर करबे रे अंजोरी। जा, मोरो आशीर्वाद हे बेटा। हाँ, तोर का नाम हे बेटा? मोर नाम अंधियारी हे महाराज। तोर नाम अंजोरी? हाँ महाराज। तोर नाम? अंधियारी। तोर दाई ददा नाम नहीं मिलिस रे? नहीं मिले? जस नाम तस काम, सकल सूरत ल देखबे त उसने असन तक दिखथस। बेटा, हाँ महाराज। ये तोर नाम अंजोरी किसे पड़िस बेटा? बात अइसन हे महाराज। अइसन हे। हमर घर माता राम मोला अंजोरी पाख में जन्म दिस हे। हाँ। एकर सेती अंजोरी नाम। बहुत बढ़िया बेटा। पहिली सियान मन ह कइसे करे, मंगल के आतिस ते मंगलू, बुधवार के आतिस ते बुधारू, शुक्रवार के आतिस ते सुकारू, अइसन नाम रखे। अंजोरी पाख में जनम अइस तोर बेटा। हाँ महाराज। बढ़िया, तोर दाई ददा मन चुन के नाम रख दिस अंजोरी। बढ़िया बेटा, बढ़िया, बढ़िया। तोर ए नाम अंधियारी कइसे पड़िस रे चंडाल? अब बात अइसन हे पंडित महाराज। कइसन हे? अब हमर घर माता राम ह मोला अंधियारी पाख में जमनिस हे, तेकर सेती मोर नाम अंधियारी होगे महाराज। गरु गाय, गरु गाय। छेरी बोकरा हे? जमनिस? गोठियाए ते मोर ददा जनम दिस बेटा, जनम दिस कथे जी। हाँ, ओसने महाराज। हाँ, हाँ, ओसने। ते कब सीखबे रे अंधियारी? गोठियाए बर तो सीख जा बेटा। जनम दिस कथे बेटा, जनम दिस जी। हाँ महाराज। एला आथे के नहीं आय रे गोठियाए बर रे? मैं रही रही बांध मारे असन मारत हे। बेटा। हाँ महाराज। तोर बर बिहाव होगे? हाँ, हाँ, हाँ। नहीं होय? नहीं होय महाराज। फिकर मत कर बेटा अंजोरी। पक्का लक्षण हे रे तोरे साथ। हाँ महाराज। मैं तो हवं बेटा। हाँ महाराज। फिकर बिल्कुल नहीं करना हे तोला। हाँ महाराज। है ना? ये चंडाल के बर बिहाव होगिस होही। कस रे बाबू? हैं? तोर बर बिहाव होगे नहीं? नहीं होय महाराज, प्रयास जारी हे। का? प्रयास जारी हे। का प्रयास करत हस? का प्रयास हे? ददा, मैं तोर से लस खा गे हंव। एक तो तेहा उठ के जानित नहीं चल देथो, तुंहर घर में पूजा पाठ नहीं करहूं तहूं मोर समझ में आ जही, मगर ये कइसे कइसे गोठियाथे रे बेटा? हाँ महाराज। फिकर मत कर रे अंधियारी। हाँ, हाँ। ए गली, ओ गली, ए गांव, ओ गांव घूमत रथो बेटा। हाँ, हाँ। बढ़िया असन तोर बर लइका खोजहूं बेटा। अउ करहा गोठियाथो महाराज। कइसे? कहीं लइका सन बिहाव करूं, मोटियारी असन नहीं मिले। बुढ़ाथे तहू मन कथे पालकी महाराज, लइका हो बेटा, खुश रहो जी, खुश रहो। अइसे कहि कथो, तोर बर लइका नहीं ददा, तोर जहुरिया खोजहूं जी। हाँ, अइसने कहो ना महाराज। बुढ़ाथे तहू मन ला मैं लइकच कथो, तोर बर जहुरिया खोजहूं बेटा। हाँ। बेटा, मोर कर जादा समय नहीं हे, पूजा पाठ ला चालू करत हों मैं, हाँ। अब मोला जल्दी जाना हे, तुंहर घर नहीं रहना हे मोला। ए बेटा। हाँ महाराज। ते बड़े अस। हाँ महाराज। दान दक्षिणा एक बार। हाँ महाराज। छोटे अस बेटा। हाँ। दान दक्षिणा दू बार। ते हुसियार हस बेटा, तोर बर जादा कुछु नहीं लगे रे अंजोरी। हाँ महाराज। अब तोर में एक कनिक शनि गिरह झपाय हे। हाँ। बेटा, तोर में शनि गिरह झपाय हे, त मोला नींबू तक काटे लगही। त के बोरा लग जाही महाराज? मत पूछ, मैं मोर हिसाब से काटों, दू ठिन काटों, पांच ठो काटों, सात ठो काटों, मोर हिसाब से काटों, तोर बोरा ल नी पूछत हों। बुद्धि नाश हे एकर बेटा। ए बेटा। हाँ महाराज। जइसे मैं कहत हों वइसे कहना हे, जइसे मैं करत हों वइसे करना हे। हाँ महाराज। पूजा पाठ में ध्यान देना हे। हाँ, हाँ। एक बार, ते दू बार, हाँ। बिल्कुल पूजा पाठ जइसे कहत हों वइसे करना हे बेटा। हाँ महाराज। जइसे कहूँ वइसे करना हे। हाँ, हाँ। पूजा पाठ में एकदम ध्यान लगाना हे, दिलो दिमाग से बेटा, एकदम। हाँ। भगवान में, है ना? हाँ महाराज। चालू करो। हाँ, हाँ महाराज। बोलो सत्यनारायण भगवान की। बोलो सत्यनारायण भगवान की। जय। बोलो सत्यनारायण भगवान की। बोलो सत्यनारायण भगवान की। बेटा। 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 ओम मंगलम भगवान विष्णु। ओम मंगलम भगवान विष्णु। ओम मंगलम भगवान विष्णु। ओम मंगलम भगवान विष्णु। ओम मंगलम गरुड़ध्वज। ओम मंगलम गरुड़ध्वज। ओम मंगलम गरुड़ध्वज। ओम मंगलम गरुड़ध्वज। पूजा मैं पढ़हूँ बेटा। पूजा मैं पढ़हूँ बेटा। पूजा मैं पढ़हूँ बेटा। पूजा मैं पढ़हूँ बेटा। पंडित महाराज मैं हरों रे। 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 त मोला काबर बलाए हो? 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 बलाए तो तुमन हो रे चंडाल। बलाए तो तुमन हो चंडाल। बलाए तो तुमन हो रे चंडाल। बलाए तो तुमन हो रे चंडाल। मारथो काबर त बेटा? मारथो त काबर बेटा? मारथो त काबर बेटा? मारथो त काबर बेटा? त मारा तो तुमन हो। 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 जइसने कथों तइसने कथस। जइसने कथों तइसने कथस। जइसने कथों तइसने कथस। जइसने कथों तइसने कथस। हाड़ा गोड़ा टूट गे मोर रे। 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 तुंहर घर नी रहंव, मैं जात हों ददा। तुंहर घर नइ रहंव, मैं जात हंव ददा। तुंहर घर नइ रहंव, मैं जात हंव ददा। तुंहर घर नइ रहंव, मैं जात हंव ददा। मोला मुक्ति दे भगवान। मोला मुक्ति दे भगवान। मोला मुक्ति दे भगवान। मोला मुक्ति दे भगवान। त कइसे मिलही? त कइसे मिलही? त कइसे मिलही? त कइसे मिलही? ते चुप रे। ते चुप रे। ते चुप रे। ते चुप रे। ठीक हे, मैं ही चुप रथंव। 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 चल रे भइया, अंधियारे अंजोरी बला रिहिस सरपंच कका, हमर घर डाहन पूजा पाठ रखेन कहिके, जाके देखना चाहिए। लइका मन के ना तो दाई हे, ना बाप हे। अब लइका मन दुए झन हावे, जाके देखथंव पूजा पाठ करे के नइ करे हे नवा घर के उपलक्ष्य में दे। अरे बाप रे, सही में बहुत बड़ घर बना हे जी। अब ए कर ले चिल्लहूं तो लइका मन पूजा पाठ में बइठे होही, सोझे जाके देखना चाहिए। या, कहाँ चल दिस बेईमान मन? अगरबत्ती, दिया, सबे चीज दिखत हे, त ये पूजा पाठ कइसे नइ करत भई? अरे, या, वहाँ जी अंधियारी, मैं मस्त पूजा पाठ करत होही कथों, त यहाँ दे कोंटा डहन आके बइठे ले ना। अरे बाबू, एती ना। कइसे नइ गोठियाय, वो दिन तो बने गोठियात रहय। अउ ओखरो बइठे, ओंठ कर अंगरी ल टेकाय, ये का प्रोसीजर होही एकर? त तोर भाई कहाँ हे रे? वाह, वाह जी अंधियारी, एक कोंटा में एक झन भाई, एक कोंटा में एक झन भाई। ये कोन से तरीका हे भाई? सेम मुद्रा में बइठे दोनों भाई हे, ओंठ कर अंगरी ल टेकाय हे, ओखरो बइठे हे। त, ए रे, एती आ रे बाबू। कइसे दोनों के दोनों एकदम मुक्का बान लगे सही चुप्पे मिटका दे। त महाराज ला बलाहव नहीं रे। बड़ा विचित्र आदमी रे भाई। वाह, वाह जी महाराज, इकर तो तीन तिखार महाविचार चलत हे। लगथे आजे तीन सकरात रेंगने वाला हे, तइसे लगथे। ए महाराज, एती ना। महाराज, ये देख कन हालिस, बाकी मन तो एकदम स्थिर रहिस, अहिल्या के पथरा। ए महाराज, एती ना, एती ना। मारथे। अरे राम राम, महाराज ल कोन मारिस होही, समझ नइ आथे, मन तो चुप्पे बइठे हे। रहा दे टुरा ल पूछथों। एती आ, ए रे बाबू, एती आ। तहूं ल मारथे रे। बड़ा विचित्र हे मन, बड़ा माटी पीटा खेलत हे। अब रहा एदे टुरा एक झन बांचे हे, एला पूछ के देखथों। ए रे अंधियारी, एती आ रे बाबू। अंधियारी। त तोला कइसे तेलगु हीरो सही मारथे रे, एकदम रफ्तार से। बेईमान नहीं तो। ये मन तीनों के तीनों मारी के पीटा खेलत हे, ले ना। मैं पूजा पाठ करत होही कथों, ते मन मारी के पीटा खेले बर हे। अब अइसन में काम नइ बने, एती आ रे। कस रे बेटा, पूजा पाठ करत हन कहिके मोला निमंत्रण दे हस, अउ बला हस, त कइसने पूजा पाठ करथो रे? हाँ? बात अइसन हे सरपंच काका। कइसन हे भतीजा? अब हमन ह पंडित महाराज ला पूजा पढ़े बलाएन चाचा। हाँ, हाँ। त पंडित महाराज ह कथे। का कथे? देखो रे बेटा हो। हाँ। बेरे कोनी अउ सोते कोने कथे। अच्छा। मैं केहेंव, मैं सोते हरों केहेंव। हाँ। हाँ। त सोते ह दू घांव चघही, अउ बेरे ह एक घांव चघही। हाँ। अउ मैं जइसने जइसने कहत जहूं बेटा हो, हाँ। ओसने ओसने तुमन कहत जहू। हाँ। अउ मैं जइसने जइसने करत जहूं, ओसने ओसने तुमन करत जहू सिकी। बस, बस बेटा। बेरे भैया ल पूछ ले। मैं समझ गेंव महाराज के चाल ला, रहा टुरा ल पूछथों, सही बात हे का? एती आ रे अंजोरी, का तोर छोटे भाई कहाथे त का सही बात हरे? हाँ, सही बात हे कका। हाँ, का किहिस महाराज हा? महाराज ला हमन पूजा बड़े बर बलाय रहेन कका। हाँ, हाँ। महाराज कथे, बड़े कोन हे अउ छोटे कोन हे? अच्छा। बड़े एक बार चढ़ही अउ छोटे दू घाव। हाँ। अउ मैं जइसने जइसने कहत जाहूँ, वइसने वइसने तुमन ला कहना हे बेटा किहिस, अउ जइसने जइसने महाराज कहत गिस कका, हाँ, हाँ। वइसने वइसने हमन करत गेन कका। बस, बस बेटा, समझ गेंव महाराज के चाल ला। वो सोचिस होही, तुंहर धन दहिजाज ला दुगानी ल देख के मान लो त एक घाव चढ़ाबे। हाँ कका। अब ये दू घाव चढ़ाही त बहुत अकन चढ़ोतरी सकला जही, सोचिस होही महाराज, लालच में आगे। त तुमन महाराज ला मारे घलो हो का रे? वाह, वो त हमला गदागद दिस हे। तहूँ मन ढीस देव। हम मन गदागद दे देन। अरे राम राम, का लकरहा पूजा कर डरे हो रे बेईमान हो, महाराज ला मार के रे। महाराज, एती ना तो, एती ना, तोर सोर खबर लेथों। अच्छा उल्लू बनाथस लइका मन ला, एती ना। काय महाराज? अरे मोर काबर परबे भाई? काबर जी? अतिक ठंडा म घलो? ओ, अब तो नहीं मारे भाई, मैं गांव के सरपंच हरों। हाँ। हाँ। त काकर डर हे? कइसे करथे जी? त महाराज, मैं तो गांव के सरपंच हरों, कम लइका मन मोर इज्जत करथे, अब तो आ सकथस रे भाई। त मैं नहीं रहेंव त मारे होबे, त कामे ओसने करे तें हा। ये ला। हाँ, चल बेटा, ये पर चल रे। हैं? तोला महाराज डरात हे महाराज। हाँ, ये पर। चल अब आ महाराज। काबर घुर्री घुर्री देखथस रे बेईमान, नहीं तो महाराज एक तो इसने दंदोट रे, वो पर जा चल। अब आ महाराज। कस महाराज, ते महाराज होके दुनिया ला शिक्षा देथे महाराज मन, अउ ते महाराज होके अइसने लइका मन ला उल्लू बनाबे, अइसने लालच में आके इकर धन दोगानी ला हड़पे के कोशिश करबे, त मार खाबे नहीं त कइसे करबे, हाँ? बहुत बड़े गलती होगे मोर से। हाँ, बहुत बड़े गलती नहीं, बहुत कभू-कभू जेल तक जाना पड़थे। हाँ, मैं नहीं जाऊँ। सरपंच, मोल माफ करवा दे दादा, एक घाव में अब्बड़ मारथे, कुकुर असन मारथे कथे जेल में। गऊ। गऊ, मैं सुने हंव। ले महाराज, तो मैं हा वो सब क्षमा कर सकथों, लेकिन लइका मन ला उल्लू बनाना अच्छा बात नो, ठीक है? हाँ बेटा हो, तुहरो मन से गलती होय हे, अब गलती घलो का, तुहर माँ बाप बचपन से गुजर गे, पढ़ लिख नहीं सके हो, त कोई भी उल्लू बनही। अरे अज्ञानी बहुत बेकार चीज हरे। तुमन बेटा अब आरती ल मस्त सजाओ, अब महाराज एकर आगे पूजा पाठ करथन। हाँ, चलो चलो ठीक। ये मन ला कई बार मैं समझाए के कोशिश करे हंव। हाँ, कइसे करे? वाह, टट्टी बैठे रहा, तेला उठा के लग गे मोला। कोन हे? ये टूरा? घर में आय कालवा मोर दाई मोर जमनिस का हे। अरे? मैं कथों ज्ञानी को ज्ञान बोधाय, शील बोधाय टाकी, हाँ। मूरख को क्या बोधाय, दो चार लाठी। अच्छा। अइसे कहीं सोचे, दो चार पैसा मिल। अगरबत्ती सुलगाने। कति जाने अगरबत्ती नहीं सुलगा हे। अरे, ए! का अगरबत्ती? अगरबत्ती बेटा। ले तो भला, अगरबत्ती कथे ले, अगरबत्ती कहि दी तोर आघू म ले। बेईमान, पहिली के सियान मन, पहिली के आदमी मन भले उदबत्ती कहय, अब आज के मन अगरबत्ती कथे। ये कहाँ नया आविष्कार कर डरे रे बेईमान, नहीं तो का नया कंपनी खोले हस अगरबत्ती के। चल एती आ। ले महाराज, गलती होगे से क्षमा कर दे। हाँ, हाँ। हाँ, पूजा पाठ करथन। आरती बस लइसे घुमाहू। हाँ, हाँ। बोलो सत्यनारायण भगवान की जय। ओम जय कबरी छेरी, स्वामी जय कबरी छेरी, डारा पान ला खाथस, डारा पान ला खाथस, हगथस लेड़ी लेड़ी, ओम जय कबरी छेरी। बोलो भक्तर भगवान की, बजरंग बली महाराज की, पवन सुत हनुमान की जय। प्रेम से बोलो सीता भौजी की। कलयुग के देवता, तोर कोन सीता भौजी हे रे? तोर कोन सीता भौजी हे? अउ कहाँ लागे? सीता भौजी की जय कथस रे चंडाल। सीता मैया की जय बेटा, गोठियाय ल सीख रे। अभी समझाहूं बेईमान ला, महाराज के रहत ल ते थोड़े आरती ल पाड़बे बेटा, तोला सिर्फ अइसे आरती ल घुमाना हे। बेईमान नहीं तो अलकरहा पूजा अइसने कर रहे हो का? चल, ले महाराज पढ़ही, तुमन सिर्फ आरती ल घुमाव। अइसे घुमाबे बेटा ना। हाँ, हाँ। मैं तुंहर घर ले कतिक बेर जाहूं रे? बोलो सत्यनारायण भगवान की जय। बढ़िया घुमा बेटा। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। बोलो सत्यनारायण भगवान की जय। बोलो सियावर रामचंद्र की जय। हरि ओम, हरि ओम। ए दे सरपंच काका। हाँ भतीजा। ए दे पूजा पाठ तो होगे काका। हाँ। त ए नरियर ला तो पंडित महाराज ह अपन मुड़ी में फोड़ डारथे का? ये दादा। काय महाराज? हाँ। अरे बेटा, ये नरियर ला वो महाराज के मुड़ी में फोड़बे त ओकर मुड़ी फूटही त बाँचही बता, हाँ? या वइसे भी नरियर निसाय नइ हे, हो सकथे पहिली जवानी में वो नरियर ला फोड़ डरे होही मुड़ी में। जीवन में नहीं, जीवन में नहीं फोड़े हो। नहीं फोड़े हस? ले महाराज, लइका मन से गलती होगे रे भइया, बात जो भी चढ़ोतरी चघे तेला ले ले अउ क्षमा कर दे लइका मन ला। एती ना बेटा हो, जतिक भी चढ़ोतरी तेन महाराज ला सौंप देव। हाँ। ले महाराज। ले धरो महाराज। पाँव परत महाराज। खुश रह। दूरिहा रह। दूरिहा रह। इहाँ रह चाहे इलाहाबाद रह, मगर खुश रह। मार के मोर पाँव परथस रे चंडाल। दंदरस ले मार रे। ले महाराज, गलती होगे भाई, क्षमा कर दे लइका मन ला। अउ जइसे भी पूजा पाठ होइस, चढ़ोतरी चघ गे हे। अब हम अउ पूजा पाठ कराबो ना, नवा घर बनाबो ता। हाँ, तब हमरो घर आबे भाई पूजा पाठ पढ़े बर। जीवन में भूल जा। अरे महाराज मन अइसने करही त फेर महाराज पूजा पाठ खतम हो जाही। मैं पूजा पाठ तो करबे नहीं करों। अब मोर चेला ल दूं, तबला बजाथे तमे। हाँ, हाँ। वो जही, ओला दू चार ना दू चार घाव। हाँ, अब ते लालच करे तेकर सेती ये नतीजा हे ना। तब मोर चेला मोर असन होही ना जी। ले महाराज, क्षमा कर दे। ले बेटा हो, मोरो पंचायत कोती काम हे, महूं जात हों। ठीक हे, तुमन तो अलकरहा पूजा कर डरे हो, महाराज ला मार घलो डरे हो। अब बेटा, ये साल तुंहर मन के बर बिहाव करना हे। अब ये तुंहर अज्ञानता के वजह से अइसन अलकरहा पूजा होइस हे। तुमन पढ़े लिखे रहतेव, ते आज अइसे अलकरहा पूजा नइ होतिस, महाराज ला नइ मारतेव। तो बेटा हो, अब मस्त तुमन खाना कमाना राज करना हे, ए साल बर बिहाव करना हे तुंहर मन के। ले ठीक हे, मैं जात हों, हाँ।